संगवारी हो, आप मन के फिर से स्वागत हे मोर एक नया व्लॉग वीडियो में। त संगवारी हो, आप मन कैसे हो? आशा करत हों कि आप मन अच्छा हो, स्वस्थ हो अउ मस्त हो। संगवारी हो, आज हमन जात हन गर्मी छुट्टी में मैत्री गार्डन। त संगवारी हो, अभी हमन ना बस के इंतजार करत हन, बस अभी आए नहीं हे। आवत हे बोलत हे संगवारी हो, पता नहीं कब आही। त संगवारी हो, ओ दे आवत हे बस। नानी। त संगवारी हो, फाइनली हमन आ गे हन गार्डन में। अउ हमर नानी एकदम रेंगत हे। ये देखो संगवारी, गार्डन सब झन जावत हे, हमू मन जावत हन। अउ आप मन ह बने रहो कंटिन्यू में हमर व्लॉग में, आप मन ला दिखाहूँ का का हे मैत्री गार्डन के अंदर। संगवारी हो, याद करत नानी, एदे कर देवन पैसा करके, ओ दे वहाँ कर देत रहेन पैसा हमन ह। ये ऊपर के सीन हरे। तो संगवारी हो, हमन आने ही वाला हन मैत्री गार्डन के पास। तो पहली यहाँ पास ना टिकट कटात रहे हन, लेकिन अब यहाँ पास टिकट नहीं कटा, अब वहाँ हो गे संगवारी हो। तो संगवारी हो, फोन पे बोलत हेवे, अउ हमन फोन पे नहीं चलान। अब का करबो, समझ नहीं आवत। का करबो, का समझ? हमर मन के पैदल यात्रा चलत हवे। अभी रेंगते हे, बहुत देर हो गए। यहाँ पे सब झन आवत हे पीछे से। अब हमन ह कुछ ही देर में आने वाला हन चिड़ियाघर। संगवारी हो, आप मन बने रहो हमर व्लॉग में। तो संगवारी हो, ये दे आ गए हमन चिड़ियाघर। अब चलते हैं सामने। ये हरे चिड़ियाघर के रास्ता संगवारी हो, हमन चलत हन चिड़ियाघर में। संगवारी हो, हमन कुछ ही देर में चिड़ियाघर आने वाला हन। त कैसे लगत नानी आज के मौसम ह? तो बढ़िया बढ़िया बोला संगवारी हो। अउ कुल कुल कहा दे। अतके बेर आना चाहिए। ये दे, अतके बेर आना चाहिए बोलत हे। अभी हमन ना 3 बजे निकले हन अउ 4 बज गए हेवे। अभी आराम से जात हन हमन ह, अच्छा से घूम के जाबो। अइसन में धूप रथे। ये देखो संगवारी हो, आ गए हन हमन मैत्री गार्डन, चिड़ियाघर में आ गए हन संगवारी हो। ये देखो हंस रे, हाँ, ये देखो मस्त लगत हे हंस। कहा दे मोर नानी, हाँ, जावत हे, एती आबो कहा थे, एती बोलत हे, "जानवरों के साथ छेड़खानी करना दंडनीय अपराध है।" हमन ह संगवारी हो, ओला देखबो, अउ ना शायद शेर ह नइ हेवे अब। सब चीज संगवारी पहिली से अलग हो गए हेवे, अउ ना पूरा शेर वगैरह मन ह ना नइ रहा है यहाँ। चल आगे नइ हेवे बोलत। बाबू, आप क्या बोलते हैं, भालू को घुस गया डर के मारे आपके। खाली खाली लगा संगवारी हो एकदम, नइ हे ती कुछ। ये देखो संगवारी हो, हिरन। संगवारी हो, ये रेस्टोरेंट हरे लगथे, ये एती नइ जाथन हमन ह, ये साइड से डायरेक्ट वो साइड जाथन हमन ह। चलो। एती हरे संगवारी हो, नौका विहार बोलत हे। ए है ना, नाव वगैरह चढ़थे शायद इही साइड। मैत्री बाग हरे संगवारी हो, नौका विहार। ये दे पानी मन ह चलत हेवे। ये दे नाव में बैठे हेवे सब झन ह, दिखत होही आप मन ला। ये दे। संगवारी हो, एती मस्त सीन लगत हे। ये देखो संगवारी हो, एक नंबर लगत हेवे। तो संगवारी हो, देखो ये राधा रानी हरे हे, राधा और कृष्ण भगवान। पानी नहीं भरा है एमे, लेकिन चलो वहाँ तो संगवारी हो दिखत हे, कुतुब मीनार हरे लगथे। एमे नहीं जान कहात नानी हा, अउ नानी साथ आहूँ ना, अब अकेला आते हो त जा सकत रहूँ, काबर कि नानी चढ़ नहीं सके सीढ़ी हा, त नहीं जावन हमन ओमे। संगवारी हो, अब चलथन हमन झूलना झूले बर। नो, झूलना झूले बर जाबो। एती हे संगवारी हो, झूला वगैरह झूले के। ये दे, सब झन झूला झूलत हेवे एती। ये देखो, देख सकते हो आप लोग। संगवारी हो, हमर मन बर झूला खाली नहीं हेवे, तो हमन जावत हन। हाँ, एती एक ठन टूट गे हे, अब झूला किस्मत में नहीं हे लगत आज। त संगवारी हो, ए हरे चक्र, जे हा फेमस हे मैत्री गार्डन के नाम से, अउ इही ल देख के लोग जान जथे कि ये मैत्री गार्डन हरे। त देख सकथो संगवारी हो आप मन हा, नज़ारा बहुत अच्छा है, मौसम बिगड़े हुए है। एक कैंटीन हरे, देखो, देख सकथो आप मन हा। नहीं है, नहीं हो। संगवारी हो, हमर मन के निकले के बेरा हो गे हे। ए दे, हमन आ गेन फिर से वही गेट के पास। ये देखो, हाथी हरे, तो हमन अभी निकलने वाला हन संगवारी हो, तो आप मन देख सकथो। ए मोर नानी का सोचत हेवे। ये देखो संगवारी, बने लागिस घूम के, हैं? हाँ, ओ कहात हे, अभी कुछु खाए नहीं हन संगवारी हो, अब ऊपर बाहर में जाबो त कुछु कहीं खाबो हमन ह। संगवारी हो, मैं, हाँ, ए नानी इही कर खड़े रह, मैं आत हूँ। ये देखो संगवारी हो, नानी नहीं जाओ कहात हे, मैं चढ़थों सीढ़ी में। तो एकर ला ना भारत के हमर नक्शा बने हवे। ये देखो संगवारी हो। संगवारी हो, अब हमन ह ना ऊपर थक गए ना, भूख लगत हे, अब खाए वगैरह जाबो हे जी, हार जात हे संगवारी हो। यहाँ दे लइका मन के झूले के झूला। मस्त लगा संगवारी हो, झूलना झूलना संगवारी हो, हमन ह ना चाट अउ गुपचुप खाए बर बैठ गए हन। का खाबे नानी ते ह? का खाबे? चाट खाहूँ कहात हे। अउ मैं चाट अउ गुपचुप दोनों खाहूँ। ये देखो भैया बनावत हे चाट गुपचुप। तो संगवारी हो, चाट गुपचुप दोनों खा डरे हन यहाँ। ये देख, बने हे। अब हमर घर जाए के बेरा हो गए हे ना। तो बने लागिस। बने लागिस का संगवारी? बने लागिस हे। पेट पूजा करे के बाद ज्यादा बने लागिस हे। इसने हमन जात रहे ना, बने नहीं लागत हे। मौसम खराब हो गए, पानी गिरत हे। अब घर की ओर प्रस्थान करथन, तो आप मन ला घर में पहुँच के बात करबो संगवारी हो आप मन के। तो अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन से मिलथन हमर नेक्स्ट व्लॉग में।